civil society, siyasi partiyan ni orang sudah kumpul kawan ko, bagi bani. Nama sekolah dapat darah ini tidak terhiru kerja usul kerana sebar bar mangga, kau nanti spesialis है. Untuk dia dokteran sahabat tu dah sebar kuma. Kita masalah tak sunnah dah semua kum masalah dah dia lah, ke masalah dah mangga tu kau masalah dah mangga, kemudian masalah dah. Duta sebar Waktu sabar bani mangga, इस किस्म जगह को कपड़ा कदार किया है कदापुर से किया है तीन सब जोड़े जान दी जुड़ की खोपन दी जुड़ की रास्ते के लिए बता पाए साल बारे में तने मंजूर हो न मंगे तो तैयार हो और कदा दी पते के हर सब गिराजी आगे जो हम बोला हो ताको ताई वो नौ दर्शन नौ दर्शन कंप्यूटर पाठे जो जो जिले के नन परिचय तो जमंगा तो स्वाद तो खूब तो तने मंत्र yo guri polisi bane dada sarakoma pakar dada jamanga dera para yo committee jodogu aw committee patche tere tabane dera ka pathe ka ka intijaj kari ka camp lagare ka bol sakai और काम करते खबर न चाहते थे गुनो और वक्ती मामा गवारो जो जिधर तक सब गुण बकीरी आगो को होया डॉक्टर आगो हो मगा पीके वाला वो मगा बकीले को उन्होंने होता खबर मिल जाए दर्द के कागज पीके वाला जो कागज बन ले और कथा से कवई हो कहे कोई दान जमा करता ओ का शराब की तनाज दी दिन पे चला करने की मुझे को तो क्या अवसर नहीं हो रहा अपन दाना बत्तीस जमा करता है बार का क्या नहीं जमा करी तक जाके चले को मैंने शो करी कल आसमान हो रहा है लगंदर दी लगा आसमान तो बुझी के वापस सही पारा जानो का उपाय नहीं की kalau zaman kata ni barat memang kami ni barat boleh gua akan tu dari barat sini orang tu tak pada kehidupan kita lagi kita pakai kita एक पास की पाले kita फिर की जो zaman का आधार पर कुछ मतीरा के कम खाना मंगा तो केहिdupan तो boleh ku tak pun ada serius के बात को मंगा dah खबर कोला तेरा खाना नी मलाकात नी नवाबान नी आप pada खबर वांटे कोई क्या करना गरीब दर्द करने की खबर हो उधर देश के राजा ने तब उसको मुझे था तो बोले ले खबर हो तब तो बोले रहे खबर को बने भगवान जब बोले चलिए हम तो सरसे की ये सवाल होता है का ₹2,000 पीसो ₹10,000 से स्कैन होता मतलब है जो नोट सुनो तब कम कर रखे जाते पूरा का दफात तो वाली से वो चिदन का पास बताऊं ना तो अपना रवानी पाले के चिदन बाबू के सरोर का बाजू वन चिदन जमगा तो स्वाद के वाली विशेष का बाजीरा गाना पर गाना दे कि सागलास बाबा दे कि गुलेर तो मलाकन जो दिरो दातो खलक बिराजी दारू पांचो का बाजीरा जो जितना तो वो सब पूरे चापरस बता दो लगो जो जी कुछ आगे की नो दी परसार न होएगी जे पकार बुलाओ जे ऊपर अस्पताल में उद्वाज अस्पताल में उग्र अस्पताल में वो नौकरी है पाए के प्राइवेट नौकरी में पाए के डिस्ट्रिक्ट अस्पताल में नौकरी है आप सारे होने जो पुराने ले तो वो अस्पताल में सो कोई का टीचर अस्पताल में सो कोई आईटीआई ले डिस्ट्रिक्ट अस्पताल में सब प्रश्नी zaman berita kepada kita umur kita kepada saudara lagi kita akan dia मजबूर है दादा जरा पैसे नहीं दादा के गरीबी दादा चार नतीजी दादा ने जो सरकारी अस्पताल तो बड़ा तो मां गीला जी बेचारा से तुम जो प्राइवेट के दादा साढ़े बजट दे आसमान तो बड़ी जितना जो प्राइवेट अस्पताल में होटल तक तो सब मोबाइल दी खबर कर तो थोड़ी सा पैसे ना तो तंदर या बाल पैसा तक देसी समाज तक देसी आप कार दे के करो इलाज कॉलेज उधर तक के अगर अजय आकर गुर्बत हो जी नाराजी का तुम जुर्गा हो जी नाराजी बाजू नो माना गाना पसो पदे खबर सरकार खबर घुमा कि खबर का ये कलार रजू और जमाना दास बेशर नमाज की किरदारो दाफात खलो को हमेशा पारा कि कर दी से कौन खबर ना अल्लाह पूरा पूरी खबर हो टुकड़ी दी और क्या अगर कौन खबर और तो पूरा तो दाफात का और ऐसा फिर आवाज सियासत आवाज अंदर बेखुदी तो जमाना अकेले इंशाअल्लाह जब अभियान करे वो खबर कभी न गई तो दान समाजरा तो जो तो स्वाद कौवी करके तो मेंबर को इसके तसल्ला वाला कोमा और मन का चेहरा गलत के तासो ले दे गलत के आना सर को आला दे सरकार दो आला चढ़ेला वो तो सरकार को बको सरकार ना छोड़ो पदे उन के और मुंडा होना नहीं हो रही तो वजीर आला बसे या वजीर बसे और मेंबर बसे क्या तो समाज का तलवार से वाला प्राइवेट दी पदे केस खबर नहीं है वो जब कुछ मजेदार को खाओ यो सड़ाओ आवा हो जाता है तो दे
پیر بابا لا خو زموږ د سره ټول پیر بابا لا بدلو په لار باندې چې د ډېر ستړی شوی سوال یې کړی نو خدای پاک دې څوک په آس باندې زوراولی چې ما ځان سره ویسي چې نو کوټې په ارام باندې لاړ شم په دې کې یو سړی راروان و هغه چې راغی توره ورسره وه او په هغه باندې بچو ورپسې و هغه ته ویل دا په شا کوه راځه هغه ویل پیر بابا په خبرو سوال جوابدار نه پوهېږې ما ویل چې ما ویل چې تا راباندې بل څوک و منډه چې دا ممبران کوو دا سلامونه کوو دا منتخب کوو دا مونږ د دې لپاره منتخب کوو چې دې به لاړ شي منډه به څه خرڅه راوړي نو چې دلته کې د منډه دغه لپاره د اخر ایک لپاره زه راوځم د امنامان لپاره زه راوځم د هسپتال د ریکارۍ لپاره زه راوځم یونیورسټۍ کې راله بندې کړې ګروپ فنډ چې دی هغه نشته دی پاتې هېڅ قسمه کار نشته دی نو بدل چې ډاکټرو سره لپاره کله خالي د دې کمیشنو لپاره خالي د دې غلاګانو لپاره بس دغه ستاسو کار دی د دې نه علاوه ستاسو کار نشته دی خو هغو ته هم ګناه نشته چې یو سړی په 10 کروړه روپۍ باندې په 15 کروړه روپۍ باندې ټکټ والي او په 10 کروړه روپۍ باندې نن په 2 کالو وزارت خرڅېږي او نن چې دی نو پخوا به خلکو ویل ورسې اډر مې وکړې پیسې دې اکسر نه او پیسې ورکړې دا دې درامل نن خان استادو انتظامیه چې څومره پوسټونه دي هغه په پیسو ورکړې خرڅېږي نو چې دغه چې ستا هېڅ پرې خرڅ شي نو به ته چاړه به خامخا خرڅېږي که ستا ډېر شي خرڅ شي نو پوپاري به خامخا خرڅېږي نو چې دا ټول شیونه خرڅېږي نو سوال مونږ دا کوو چې الله مونږ ګناه څه کړی چې یو عذاب نه خلاص شي بل عذاب را باندې راځي او چې کم خلک مونږ د خپلې دغه لپاره لیکو هغه ورته راځي او مونږ باندې رالېږه کېږي نو زه اوس تاسو ډېر وخت نه لرم خو انشاءالله په دغه تفصیل کې نه ځو چې څه دي او څه نه دي که موږ نور هسپتالونه جوړولی شي جوړ نه کړي که نه شي جوړولی